अस्सलाम वालेकुम, मां सलाउद्दीन अवानी सीरिया सिंधी थाट्स। जीअं त डेफिनेटली मुंहिंजो तालुक़ु एजुकेशन फील्ड सां आहे ऐं ख़ुशकिस्मती सां मूंखे एज़ अ प्रिंसिपल कमु करण जो बि काफ़ी टाइम मौक़ो मिलियो। मैनेजमेंट में रही रिकॉर्ड वग़ैरह संभालण जो मौक़ो मिलियो। कुझु अहिड़ा मरहला हुया जिन में मां वालदेन खे इलाही परेशान ॾिठो ऐं कुझु अहिड़ा ॿार बि मूं ॾिठा जेके स्कॉलरशिप जी टेस्ट त कढी विया हुया पर स्कॉलरशिप जे लाइ अहल न हुया। सो अहिड़ा खोड़ सारा मसइला असांजे वालदेन सां थींदा आहिनि ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे उन्हनि खे उन शइ जो इल्मु न हूंदो आहे छो त हू उन फील्ड जा न आहिनि। असां तव्हांजी ज़िमेदारी आहे त असां उन्हनि खे इन्हनि शयुनि खां आगाह। खोड़ सारा मसइला ॾिठा आहिनि रिकॉर्ड में। उनजो वॾे में वॾो हिकिड़ो एग्ज़ाम्पल ॿुधायांव थो त वालदेन जॾहिं कंहिं ॿार खे स्कूल में दाख़िल कराईंदा आहिनि त वॾे अरसे ताईं जॾहिं उन्हनि खे सर्टिफिकेट मिलंदो आहे उन्हनि खे बाद में ख़बर पवंदी आहे त मुंहिंजे ॿार जो स्कूल में नालो हे लिखियलु आहे, मुंहिंजो नालो हीअं लिखियलु आहे, या मुंहिंजे ॿार जी डेट ऑफ बर्थ हिन तरीक़े सां लिखियलु हुई, हालांकि हिन जी ईअं न हुई। ऐं अहिड़े क़िस्म जा प्रॉब्लम्स असांजा वालदेन तॾहिं फेस कंदा आहिनि जॾहिं स्कूल सां राब्तो कटे वेंदा आहिनि। हिन वीडियो जे तवसल सां आउं सभिनी वालदेन खे जंहिंजा भेनरियूं भाइर ऐं ॿार पढ़नि था स्कूलनि में, मां सभिनी खे गुज़ारिश थो कयां हिकिड़ो दफ़ो स्कूल वञी करे उन्हनि एडमिनिस्ट्रेशन खे चओ त मुंहिंजे पुट जो, मुंहिंजे धीउ जो, मुंहिंजे भाउ जो मूंखे रिकॉर्ड ॾियो, यानी कहिड़ो उन में नालो लिखियलु आहे, उनजी डेट ऑफ बर्थ कहिड़ी आहे, उन जो हिकिड़ो दफ़ो तव्हांखे इल्मु हुजणु ज़रूरी आहे। ऐं अगरि ख़ुदा न ख़ास्ता उनजी डेट में को प्रॉब्लम आहे, उनजे नाले जी स्पेल में को प्रॉब्लम आहे त तव्हां उहो वक़्तु हल करे सघंदो। अदरवाइज़ जंहिं ॾींहुं स्कॉलरशिप ईंदी, जंहिं ॾींहुं तव्हांजो ॿारु काथे अप्लाई कंदो ऐं डॉक्यूमेंट्स खोल त तव्हांजो ॿारु उन में खुटल हूंदो। ऐं उन ॾींहं ते जेके मां वालदेन परेशान ॾिठा आहिनि सो मतिलबु तव्हां हुनजो अंदाज़ो बि नथा लॻाए सघो। हिकिड़ो त मूं केस ई अजीब ॾिठो, हिकिड़ी नंढड़ीअ जे वालिद जो नालो ई ॿियो लिखियलु हुयो। पोइ जॾहिं असां पुछा गुछा कराईसीं उनखे थोरो फाइंड आउट कयोसीं त ख़बर पई त हिनखे हिनजो चाचो छॾणु आयो हुयो ऐं उन चाचे जॾहिं फॉर्म फिल करायो आहे त फॉर्म में पंहिंजो नालो लिखाराए पियो त चयोसींसि त हीअ तव्हां नालो पंहिंजो छो लिखारायो आहे, उनजे पीउ जो छो न लिखारायो आहे। चए उनजो पीउ ॿाहिरि हुयो, उनजो कार्ड असांजे घर में न हुयो, हे बि असांजा पंहिंजा बचा आहिनि ऐं उनजो पंहिंजो नालो उनजे वालिद में लिखारायो। हाणे जॾहिं उहा नंढड़ी वॾी थी वई, सर्टिफिकेट उनजे वटि अची वियो, हाणे उनजे लाइ एॾो वॾो प्रॉब्लम हुयो जो तव्हां अंदाज़ो बि नथा लॻाए सघो। सो असां एतिरो इन ॻाल्हि में पुठिते पयल आहियूं त असां इलाही शयुनि जी संभाल ई न आहियूं कंदा ॿार जे। कुझु ॾींहं पहिरियां नंढो आयो मूं वटि, चई त सर असांजे नंढे भाउ जी एडमिशन नथी थिए। मां चयो उनजे अंदरि छा प्रॉब्लम आहे, छा था चवनि? त ख़बर पई त उनजी उमिरि जेका लिखी वई आहे उहा उनजे वॾे भाउ जी आहे ऐं उनजी उमिरि लिखियल ई न आहे। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे जॾहिं उहो बेफ़ाम ठाहिराइण पाए उनजो वालिद बि वफ़ात करे पियो हुयो। हाणे बेफ़ाम ठहनि ई न पियो जॾहिं हुनजी सर्टिफिकेटनि जी करेक्शन थिए। सो अहिड़े क़िस्म जा वॾा ब्लेंडर्स असां करे वेंदा आहियूं। ख़ुदा न ख़ास्ता ख़ुदा सभिनि जे वालदेन खे हयाती ॾे, पोइ बाद में ॿार ॾाढो परेशान थींदा आहिनि, ॾाढो ज़लालप जो शिकार थींदा आहिनि। अक्सर त वरी जेके सरकारी एम्प्लॉइज़ हूंदा आहिनि उहे पंहिंजे ॿारनि जी डेटा त असेंबल करे ई न आहिनि वेंदा। पोइ जॾहिं उन्हनि जे रिटायरमेंट जा कागज़ ठहंदा आहिनि या उन्हनि जे फ़ौतगी सर्टिफिकेट ठहंदा आहिनि, उन्हनि जी हायरशिप ठहंदी आहे, उन्हनि जे मतिलबु घर जी डेटा ठहंदी आहे त कंहिं ॿार जी का डेटा असेंबल्ड हूंदी ई न आहे। मां सभिनी खे गुज़ारिश थो कयां, इहा तव्हांजे ॿार जी रीढ़ जी हॾी आहे। उनजो रिकॉर्ड, उनजा सर्टिफिकेट, उनजी डेटा, डेट ऑफ बर्थ, बर्थ सर्टिफिकेट, बेफ़ाम या जेको स्मार्ट कार्ड ठहे थो, सभु जा सभु उन ॿार जी रीढ़ जी हॾी आहिनि। हिकिड़ो ॿियो केस असांजे साम्हूं आयो त जेके यूसीअ में माण्हू वेठा आहिनि उन्हनि खे स्पेलिंग असांजे ॿारनि जे नालनि जी न ईंदी ऐं ख़ासि करे जेके ॻोठाणा ॿारनि जा टिपिकल नाला हूंदा आहिनि। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे बींग टीचर कॾहिं कॾहिं मूंखों या इलाही उस्तादनि खां इहा मिस्टेक थी वेंदी आहे नाले लिखण जी, हुननि जो त ॾोहो ई न आहे। सो उन्हनि जे ॿारनि जे नालनि जी जेका स्पेलिंग आहे उहा हिकिड़े टीचर खां मतिलबु वेरीफाई करायो। छो त अगरि उनजी स्पेलिंग स्कूल में ॿी लिखियलु आहे ऐं बर्थ सर्टिफिकेट में हिकिड़ी ॿी थो लिखे ऐं नादरा जॾहिं बि CNIC प्रिंट करे थी त उन ई स्पेलिंग सां तव्हांखे CNIC मिलंदो उन ॿार खे अॻिते हली ऐं स्कूलनि में जी स्पेल मट हूंदी। ऐं जॾहिं तव्हां कंहिं वॾनि इदारनि में स्कॉलरशिप वग़ैरह जे लाइ जॉब जे लाइ अप्लाई कंदो त उते रेड लाइन ठहियलु हूंदी त हिते नालो ॿियो आहे, हिते नालो ॿियो आहे। मूं जॾहिं यूट्यूब जी रजिस्ट्रेशन कराई त ज़ाहिरी ॻाल्हि आहे मूंखे बि अहिड़े क़िस्म जो टेक्निकल प्रॉब्लम फेस करिणो पियो स्पेलिंग जे करे। खोड़ सारा अहिड़ा प्रॉब्लम आहिनि जेके असांजे तवजा न ॾियण जे करे असांजा ॿार उनजी ॾाढी सख़्तु सज़ा भुगतनि था। सो मां सभिनी वालदेन खे गुज़ारिश कंदुमि त इन्हनि ॿारनि जो बुनियादु बहितर कयो, उन्हनि जो रिकॉर्ड साफ़ हुजे, हर हिकु शइ संभाले रखो ऐं अलाह साईं तव्हांखे हयाती ॾे। पंहिंजे वक़्त सां पंहिंजे ॿारनि जा नाला, स्पेलां, बर्थ सर्टिफिकेट, जेके बि बर्थ डेट्स आहिनि उन्हनि जो एक्यूरेट एज़ इट इज़ पंहिंजी फैमिली जो रिकॉर्ड पंहिंजो साफ़ रखो। कॾहिं अचानक सां उन्हनि खे ज़रूरत पइजी त वञे स्कूल जे रिकॉर्ड में, कॾहिं स्कॉलरशिप में, जॉब में, उहे ॿार तव्हांखे बदुआऊं न ॾियनि त काश अगरि मुंहिंजो बाबा, मुंहिंजो भाउ इहो मसइलो हल कराए छॾे हा त मां हिननि ऑफ़िसनि जा धिका न खवां। असांजे ऑफ़िसनि जो अॼुकल्ह छा असरु आहे, हिकिड़े आम माण्हू सां वञी हिकिड़ो क्लार्क कहिड़ो बिहेव करे थो, उन्हनि सभिनि शयुनि मां असां तव्हां सभु बख़ूबी वाक़िफ़ आहियूं।
हिन वीडियो जे ज़रिए ऐं सभिनी वालदेन खे गुज़ारिश कंदुमि हिकिड़ो दफ़ो स्कूल वञो, उन ॿार जो रिकॉर्ड ज़रूरु चेक कयो ऐं पंहिंजी निगरानी हेठि रखो ऐं जेके बि उन जा डॉक्यूमेंट्स आहिनि उन्हनि जे हिकु हिकु शइ खे वेरीफाई कंदा कयो। कॾहिं बि क्लार्कनि जे आसिरे ऐं स्कूल जी इंतिज़ामिया जे आसिरे कमु न छॾींदा कयो त बाबा तव्हां वॾा आहियो बसि हिन जी दाख़िला कजो। जॾहिं बि तव्हांजे ॿार जी दाख़िला थी वञे त हिकिड़ो दफ़ो पाण उन जी मालिकी ज़रूरु कयो। हिकु वधि इदारो मुंहिंजी नज़र मां गुज़रियो, उहे छा था कनि त उहे वालदेन ॾे फ़ोन था कनि। असांजे सरकारीअ में त उथंदे ई ॿारु GR ते चढ़ी वेंदो आहे, दाख़िल थींदो आहे, पर असांजे प्राइवेट में जॾहिं नर्सरी पढ़ंदो आहे त उहो GR में न आहे वेंदो। ऐं हाणे इदारा उहो ज़बरदस्त कमु कनि था, वालदेन ॾे रिंग था कनि त बाबा तव्हांजो ॿारु असां GR ते चाढ़ियूं था, तव्हां बराए महिरबानी तव्हां अचो हिकिड़ो दफ़ो रिकॉर्ड चेक कयो त असां पोइ हुनखे फेयर कयूं। पर काफ़ी साथरा अहिड़ा इदारा आहिनि जेके इन्हनि शयुनि खे बसि लेट गो कंदा आहिनि, पोइ अॻिते हली उहो इदारो बंदि थो थिए, ॿियो को मसइलो थो थिए, ख़ासि करे प्राइवेट में, त पोइ उहो वालदेन ॾाढो डिस्टर्ब था थियनि। उहे ख़ुदि मां अहिड़ा केस अखियुनि सां ॾिसी आयो आहियां। हिकिड़ी ॿी गुज़ारिश आहे तव्हां सभिनी खे त पंहिंजे ॿारनि जा फ़र्ज़ु कयो तव्हांजा ॿार फर्स्ट ईयर इंटर कंप्लीट करे विया आहिनि त उन्हनि जो डोमिसाइल ठारायो। काफ़ी साथरा ॿार रिसेंटली जॾहिं जॉब्स आयूं त उन्हनि वटि डॉक्यूमेंट्स न हुया त हू उन्हनि खे सबमिट कराए पंहिंजो अप्लाई करे सघनि। सो वरी बि तव्हांखे गुज़ारिश आहे त पंहिंजनि ॿारनि जे इन्हनि शयुनि में संजीदगी अख़्तियार कयो ऐं इन्हनि शयुनि ते बाक़ाइदा नज़र विझो, हिकु हिकु स्पेल ते, हिकु हिकु डेट ते, डे ते, त जीअं अॻिते हली उहो ॿारु तकलीफ़ जो शिकार न थिए। मां हिकु उस्ताद जी हैसियत सां ऐं हिकु इदारे में कमु करण जी हैसियत सां, मैनेजमेंट जी हैसियत सां मां उहे इलाही मसइला ॾिठा आहिनि। इन द एंड थैंक यू ऑल फॉर वॉचिंग दिस वीडियो। अलाह साईं तव्हां सभिनी खे सलामत रखंदो, वधि खां वधि दोस्तनि ताईं हीउ मैसेज पुॼायो त जीअं हू वक़्त सिर इन्हनि मसइलनि खां आगाह थी सघनि, पंहिंजो वधि खां वधि ख़्यालु रखंदा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।